के बनवलस मोबाइल। क्या जाने के बनवलस मोबाइल। अच्छा? रहेला उ चोली में चपाइल। रहेला उ चोली में चपाइल। जाने के बनवलस मोबाइल। क्या जाने के बनवलस मोबाइल। अच्छा? रहेला उ चोली में चपाइल। रहेला उ चोली में चपाइल। म्यूजिक बाय दरोगा चौहान। चोली से निकल के उच्चू में लगल के प्रेमी से कहेला प्रेमिका के हाल के। चोली से निकल के उच्चू में लगल के प्रेमी से कहेला प्रेमिका के हाल के। अभी लेना केहू के बुझाइल। क्या अभी लेना केहू के बुझाइल। अच्छा? रहेला उ चोली में चपाइल। रहेला उ चोली में चपाइल। सुमन रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। म्यूजिक बाय दरोगा चौहान। पंडे आलोक सोनू लिखेले बतिया। गुड्डू सोनी बन के गावे संहतिया। पंडे आलोक सोनू लिखेले बतिया। गुड्डू सोनी बन के गावे संहतिया। चोलियों के साइज बढ़ियाइल। क्या चोलियों के साइज बढ़ियाइल। अच्छा? रहेला उ चोली में चपाइल। रहेला उ चोली में चपाइल।